कमाइबे कोई नहीं, अब का बुढ़ापा में कमाई। हां बुढ़ारियों में गाड़ रगड़ही के पड़ी। नाती के बेटा बूढ़ भइला पर कर रहे जुवन ढौनी से शादी, तो बुढ़ारी में गाड़ ना डरे के पड़ी। रे सौतनिया ते जुवन ढौनी केकरा के कोले? रे सौतनिया तोरा के ना कहब तो दूसर के करा कहब। रे सौतनिया ए चुप रह सब, ते चुप रह, ना तो तेरे के दोनों गोरा के मार के मुंह फोड़ दम, जला सके ना, लेकिन नाटक कर बड़ सका। हां मार के मुंह फाड़ दे पदुआ के बेटा। अरे हमार धन काहे खिसियाइल बारू, पति परमेश्वर नु हम ना खिसियाइल जाला। जल्दी जल्दी बोलो, अभी हमारा मोले के बा। का भगवान, हम तो जनी हमार जिंदगी कटी अच्छा से, एगो के तो मलाई ना, एगो हाला करती है पीछा से। ए बिगन पांडे, डूबल वाला मेहरारू के ख्याल में काम पर नहीं जाए के। ए बबुओ चल, हम रुक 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 रुक, तनी काम बा। ए देवता जा तनी काम पर, आवे नहीं काम क के नु तो तहार दे मोल देनी तो देर हो जाए। देर हो के चाहे कुछ, आज हमार गुड़ मोल के जा, मैं तो फोड़ देम तार थू थू। ए बिगन पांडे, बारह दूगो मेहरारू से बियाह कइले, डूबल रहा मेहरारू के ख्याल में हम जाता नहीं काम पर। ये देवता काम को जाए दो, काम को के आइम नु तो गरम गरम समोसा तरह के ले ले आए, जाए दो काम पर। ठीक बा ठीक बा, हम जाता नहीं। रे आज मालिक के कहा नाम बा, आज दूगो हेल्पर के काम बा, एगो हई तोर बुढ़वा छुट्टी बा जो। ए बबुआ हमरा के काम पर राख लो, ना तो हमर जियल मुश्किल हो जाए। दू दू गो मेहरारू हमर बाड़ी से हमरा के। रे बुढ़वा तोर दूगो मेहरारू बाड़ी से तो ओसे का हमरा मतलब बा, हमरा दूगो हेल्पर के कामे बा, तोर छुट्टी बा, तो भाग यहाँ से जो। काम पर गई रोटी हो, बड़ा जल्दी आ गई। काम ना रोलो, ऐसे चली नहीं। हाँ काम होके चाहे ना होके, हमार मेकअप के सामान खत्म बा। पैसा निकाली पैसा, हमारा मेकअप के सामान किने के बा। तो नहीं कहता हमर माथा खा दे नाती के बेटा अब के बुझाइल बा, कपारे हम के बैठल बार। हमारे से बियाह क के गोइलन का माय डीली, उन्हें सोइलन त ले ले हर कासिन पीली। ए बिगन पांडे, बड़ा दूधू के मेहरारू से बियाह कइले, ई बताओ दूगो मेहरारू से बियाह कइला में फायदा मानी पड़त है घाटा में? का करिए बबुओ, हम दूगो बियाह नहीं कइले। दूगो मेहरारू से बियाह रहे कइले तो दूगो मेहरारू घर में अइली से कहां से? बबुओ एक दिन के बात हो, जब हम दिल्ली में कोठी में काम करत रहनी, पूरा बाप के घर किया रहत रे। बबुआ हम तो एक मजदूर आदमी हई, कहीं खोट के पेट पोस लेवे के बा, हम एक घर के मालिक ना हई। ते घर के मालिक ना होस रे? आगे जाने कौन करे? क्या है? पापा जी घर पे नहीं है, क्या कर रहे हैं? पापा जी घर पर नहीं हो तो क्या हुआ, तुम तो हो ना। What? हमारे कहने का मतलब तुम्हारे पापा जी तो कल भी मिल लेंगे, आज तुमसे मिल रहे हैं। कुत्ते
बेटी तो हमार फर्ज बा। बेटी लेकिन हम तेरा और पत्नी है। पत्नी हाँ पत्नी। बुझाता एकरा दिमाग में चोट लाग गइल बा, एकोरा दास फेल हो गइल बा। ई अनसन बकत यहाँ से भागला में गुजारा बा। रुके ना काहे भागत तनी? रुके ना काहे भागत तनी? रुके ना ऐसे केहू पत्नी के छोड़ के केहू भागेला काजी? मालिक ई सब जौन देखत तनी सब गलत बात बा, हम कुछ नहीं कइले। बिगन पांडे हमरा सब मालूम बा, हम घर ही रहनी है। हम जाना तनी हमरा बेटी के आदास चल गल बा, जबले आदास नहीं किया होत और पत्नी ही बन के रहे। मालिक ई का कहत तनी रोबा? बिगन पांडे एकरा के एगो नाटक समझ लो, जबले हमरा बेटी के आदास नहीं किया होत तबले एकरा गांव लेके चल जा, एकरा एजा जान के खतरा बा। ठीक बा मालिक, जे कहम तेंगो करम। ठीक बा बिगन पांडे, तारा पर हमरा भरोसा बा। वाह बिगन पांडे वाह, तू तो एगो इंसानियत के काम कइले बड़। भले गांव के लोग गलत समझ के तारा ऊपर थूकता, लेकिन तू जौन भी काम कइले बड़ उमे इंसानियत के काम लौकता। लेकिन ई बात अपने मेहरारू से काहे ना के बता दे कि ऊ तार मेहरारू ना हियो, रोज रोज घर के झगड़ा हो जाई। बाबू अगर हम बता दी बा तो लड़की के घर में रहल कठिन हो जाए। तो सब चलो ता उसम चले दो, बाकी हमरा घरे जाए दो। ठीक बा, हम जाता नहीं। ठीक बा ठीक बा। देख तो देख ले कहां जाता नहीं। नाती बुढ़ाट वही सब दुनिया पर आओ, हम जाते नहीं नहियरा। ये कुछ कर बुसका नहीं जा के नहीं हो रे, ही जाओ आए बा। जाए ना तो एकरा काहे रोकले बड़ा? ए सब दुनिया के संगे रहत रहत मन होता गता। हाय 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 सौतीन हो, अबे तार लगे भेटाइल बा। आंटी आप कौन है? अरे अंकल आप बाप रे बाप, बड़ा छौतिनिया करतिया छा मार बुझा के कोई जानते लेके बोल हम उतरतिया पा। बेटी तू हमरा के चिन्ह तारू? हाँ अंकल हमारे घर में काम करते थे। हां बाप रे बाप, बूढ़ा इतनी से मेहरारू बना कर रखल, अब बेटी बना कर रखी का? चुप, ये हमार मेहरारू नहीं हो का